टालपुरन सन 1783 ईस्वीअ खां सन 1843 ईस्वीअ ताईं सिंध ते 60 सालनि खां वधीक अरसे ताईं हुकूमत कई। सिंध में टालपुरन जी हुक्मरानी केतिरनि ई पहलुअनि खां पंहिंजो मिसाल पाण हुई। उन्हनि न रुगो सिंध जे उन्हनि हिसनि खे वापसि वरितो जेके अॻे हाकमनि ॾेई छॾिया हुआ या खां फुरिजी विया हुआ। इन लिहाज़ सां हिननि सिंध जी सरहदनि खे हर तरफ़ वधाए छॾियो। चइनि बाइख्तियार अमीरनि जी मजलिस काउंसिल हैदराबाद मां हुक्मरानी कंदी हुई ऐं ॿिनि वाधारनि अमीरनि हिकु ख़ैरपुर ऐं ॿियो मीरपुर ख़ासि मां गॾिजण सां हिकु आला तरीन सलाहकार काउंसिल जुड़ंदी हुई जेके गॾिजी हिकु राय ते फ़ैसिलो कंदा हुआ ऐं ॿाहिरीं हमले जी सूरत में यकमुश्त थी उन जो मुक़ाबिलो कंदा हुआ। इहे माण्हुनि जी राय जो एतिराम कंदे संदन रज़ामंदीअ सां हुक्मरानी कंदा रहिया ऐं हर हंधि मक़ामी माण्हुनि जी इज्तिमाही इत्तिफ़ाक़ी राय सां फ़ैसिला कंदा हुआ। हिननि ज़राअत वापार ऐं तिजारती कारोबार खे ख़ुश्की ऐं सामूंडी रस्तनि वसीले तरक़ी वठराए उन में घणो इज़ाफ़ो कयो। हिननि केतिरनि ई वसीलनि खे ईंदड़ वक़्त लाइ सांढे रखियो हो, पर आपाशी जे निज़ाम जो हर तरफ़ हिकु अहिड़ो ॼार विछायो हो जेको अॻु वारनि अहिड़ियुनि कोशिशुनि खां घणो अकबर हो। हिननि क़िला कोट ऐं क़िलेबंद शहर तामीर कराया ऐं पंहिंजनि सरहदनि खे महफ़ूज़ ऐं सलामत करे छॾिया। हिननि मुख्य अंदरूनी क़िलो रनीकोट एॾी वॾी ऐं शानदार पैमाने ते जोड़ायो जो इहो अॼु ॾींहं ताईं सिंध जी सक़ाफ़त ऐं टालपुरनि जे दौर ऐं ख़ुशहालीअ जी क़ाबिल फ़ख़्र अलामत लॻे थो। टालपुरनि आलमनि ऐं अदीबनि जो पिणु क़दुरु कयो, तालीम ते तवजो ॾिना ऐं तालीमी इदारनि खे तरक़ी बख़्शायूं। मीरनि जा केतिरा ई हुक्मरान वॾा पढ़ियल लिखियल ऐं इल्म जा अकाबर हुआ, जन मां घणा त मुसनिफ़ ऐं नामियारा शाइर पिणु हुआ। हिननि पंहिंजनि कुतुब खाननि में बेशुमार किताब गॾु कया ऐं वॾे ज़ौक़ शौक़ सां क़दुरु लाइ किताबनि जा मसूदा हथु कयाऊं। मजमूई तौरु संदन हुक्मरानीअ जो दौरु अमन, ख़ुशहाली ऐं तहज़ीब ऐं सक़ाफ़त जी तरक़ीअ जो दौरु हो।